कैलासरानाशिवचन्द्रमौळी फणीन्द्रमाथा मुकुटी जलाळि कारुण्यसिन्धुभवदुःखहारी तुजवीन शम्भो मजकोण तारी रविन्दुदावानलपूर्णभातेजनेत्रेतिमिरौधजाळी ब्रह्माण्डधीशा मदनान्तकारी तुजवीन शम्भो मजकोणतारी जटाविभूति उटिचन्दनाची कपालमालापृतगौतमीची पञ्चाननाविश्वनिवान्तकारी तुजवीन शम्भो तारी, तारी। वैराग्ययोगी शिवशूलपानि सदा समाधी निजबोधवानी उमानिवासा त्रिपुरान्तकारी तुज वीन शम्भो मजकोण तारी उदारूपतिशैलजेचा श्रीविश्वनाथ सुरांचा। दयानिधी जो गजचर्मधारी तुज वीन शम्भो तारी ब्रह्मादिवन्दी अमरादिनाथ भुजङ्गमालाधरि सोमकान्त गङ्गाश्रीदोषमहाविदारी तुज शम्भो मजकोणतारी कर्पूरगौरी हले कंठ कण्ठनिलाचि साजे दारिद्र्यदुखे स्मरणे निवारि तुज वीन शम्भो मजकोन तारी स्मशान क्रीडा करिता सुखाचे तो देव देवचूडामणि को नहे उदासमूर्ति जटाभस्मधारी तुज वीन शम्भो मजकोन तारी भूतादिनाथ अरियन्तकाचा तो स्वामी माझा ध्वजशाम्भवाचा राजा महेश बहुबाहुधारी तु जवीन शम्भो मजकोणतारी नन्दीहराचा श्री श्रीविश्वनाथ म्हणती सुरेश सदाशिव्यापकतापहारी तुज वीन शम्भो मजकोणतारी भयानक भीमविक्राणनग्न करी कामभग्न तो रुद्रविश्वं भरदक्ष मारी तुज वीन शम्भो मजकोणतारी इच्छा हराची जगहे विशाळ पाळीरचितोकरी ब्रह्मगोण उमापतिभैरवविघ्नहारी तुजवीन शम्भो तीर सदा पवित्र ब्रह्म, ब्रह्म मंत्र विश्वेश विश्वम्भरत्रिनेत्रधारी तुज वीन शम्भो तारी प्रयागवेणी सकलाहरा च पदारविन्दी वहाती हरि च मन्दाकिनी मङ्गलमोक्षकारी तुजवीनशम्भो मजकोणतारी स्तुती बोलवेन कैवल्यदाता मनुजा कळेन एकाग्रनाथ अङ्गीकारी तुज वीन शम्भो मजकोणतारी व्यापक जो नियन्ता तो प्राणलिङ्गाजवळी महन्ता गिरी गिरिरूपधारी तुजवीन शम्भो मजकोणतारी सदा तपस्वीयसे कामधेनु सदा सतेज सतेजशशिकोटिभानु गौरीपतिजो सदा भस्मधारी तुजवीन शम्भो मजकोण तारि स्मरल्या विसावा चिन्ताहरिजो भजका सदैवा विचारी तुजवीन शम्भो मजकोण तारि विरामकाळी विकळशरीर उदास चित्तीन धरी च धीरा चिन्तामणि चिन्तने चित्तहारी तुजवीन शम्भो मजको नारी सुखावसाने सखले सुखाची दुःखावसाने टळती जगाची देहावसाने धरणी थरारी तुज तारी अनुहात शब्द गगनीन अनुहातशब्दगगनीनमाय त्याचे हि नादे होय कथा निजाङ्गे करुणाकुमारी तुज वीन शम्भो मजकोणतारी विलासे ब्रह्माण्डगोळीयसूनी न नदीसे। बिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुज मज कोण तारी। पिताम्बरे मण्डितनाभिजाचि शोभाजडितवरी किङ्कि निञ्चि श्रीदेवदत्त दुरितान्तकारि तुजवीन शम्भो मजकोणतारि जिवा शिवां जडली समाधि विटला प्रपञ्ची तुटली उपाधि शुद्धस्वरे गर्जति वेदचारी तुजवीन शम्भो मजकोण तारी। निधान कुम्भरला जांगे शिव ज्योतिर्लिङ्ग गंभीर धीर सुरचक्रधारि तुज वीन शम्भो मजकोण तारी। मन्दार बिल्वे बकुले सुवासि माला पवित्रवहाशङ्करासि काशीपुरी भैरवविश्व तारी तुज वीण शम्भो मजकोणतारी जायि जुयी चम्पकपुष्पजाति शोभे गला मालति माळहाति प्रतापसूर्य शरचापधारी तुज वीण शम्भो मजकोण तारी अलक् क्षमुद्राश्रवणीप्रकाशे सम्पूर्णशोभावदनी विकासे नेयीसुपथे भव पैलतीरि तुजवीनशम्भो मजकोणतारि नागेशनामासकलाजिवाणा पंचाक्षरी ध्यान पञ्चाक्षरी विहारी तुजीन शंभो मजकोण तारी ये रे गुरुराज स्वामी चैतन्य रूपी शिवसौख्यनामी शिनलो बहु साल भारी बहुसाली तुजीन शंभो मजकोण तारी शास्त्राभ्यास नको श्रुति पढ़ू नको ज्ञ तीर्थ जाऊ नको योगाभ्यास नको व्रते मख नको तीव्रे तपेती नको का धरू नको दृष्टा सशंकू नको ज्याचिया स्मरणे पति तततरती तो शंभु सोड़ू नको नमः शिवाय